जोड़ों की पुरानी से पुरानी लाइलाज तकलीफ जैसे घुटनों का दर्द, पीठ और कमर का दर्द, कंधे, गर्दन और पैरों में दर्द के लिए संधि प्लस प्लस एक संजीवनी बूटी की तरह है, या यूं कहे कि एक स्थायी इलाज साबित हो चुका है। लाखों लोग इसे अपना चुके हैं और दर्द पर विजय प्राप्त कर चुके हैं। जब हम नियमित रूप से संधि प्लस प्लस से मालिश करते हैं तो त्वचा इसे तुरंत ऑब्जर्व करके जोड़ों के सूक्ष्मतम अवस्था में पहुंचा देती है। रियासती हुकूमत की जानिब से स्टेट नर्सिंग काउंसिल का ताउन हासिल करते हुए सरकारी और खानगी शोबों में बरसर खिदमात खुद साख्ता नर्सेस को बर्खास्त करने का फैसला किया गया। गैर तरबियत याफ्ता नर्सों पर अवाम की जिंदगियों के साथ खेलने का इल्जाम है। BS नर्सिंग GNM और ANM कोर्स में संद हासिल के बगैर हजारों की तादाद में गैर तरबियत याफ्ता नर्सेस खानगी दवाखानों में काम कर रही। रजिस्टर्ड नर्सिंग एसोसिएशन के जिम्मेदारों का कहना है कि उन नर्सेस को खानगी और कॉर्पोरेट हॉस्पिटल इंतजामिया की तायद हासिल है। तेलंगाना नर्सिंग काउंसिल ने गैर तरबियत याफ्ता नर्सेस के खिलाफ कार्रवाई करने के लिए तमाम तरबियत याफ्ता नर्सेस को काउंसिल में रजिस्ट्रेशन कराने की हिदायत दी है। काउंसिल की जानिब से तेलंगाना में नर्सिंग रजिस्ट्रेशन और ट्रैकिंग सिस्टम को मुतारिफ करने का फैसला लिया गया है। इस निजाम के तहत नर्सेस को खुसूसी शनाख्ती कार्ड जारी किए जाएंगे। रजिस्टर्ड तेलंगाना नर्सेस काउंसिल पद्मावती के मुताबिक रियासत भर में जुमला 32,124 तरबियत याफ्ता नर्सेस को शनाख्ती कार्ड्स जारी किए जाएंगे। आंध्र प्रदेश में पेश आए सड़क हादसे में शौहर बीवी हलाक हो गई। यह हादसा पीर की सुबह की अवलिन सातों में बाबटला हाईवे पर उस वक्त पेश आया जब प्राइवेट ट्रैवल्स की बस के ड्राइवर ने इसका तवाज़ुन खो दिया और ये बस बाइक से टकरा गई। इस हादसे में बाइक पर जाने वाला जोड़ा हलाक हो गया। महलूकीन की शनाख्त पवन और कृष्णा वैनी के तौर पर की गई। इतला मिलते ही पुलिस वहां पहुंची, जिसने इसके सिलसिले में एक मामला दर्ज करके लाशों को पोस्टमार्टम के लिए भेज दिया। साबिक कांग्रेस कायद गुलाम नबी आजाद ने कहा कि गुजरात और हिमाचल प्रदेश असेंबली इंतखाबात में सिर्फ कांग्रेस ही बीजेपी को चैलेंज कर सकती है, जबकि आम आदमी पार्टी सिर्फ मरकजी ज़ेर इंतजाम दिल्ली की एक पार्टी है। कांग्रेस के साथ अपनी दहाइयों कदीम वाबस्तगी को खत्म करने के 2 माह बाद गुलाम नबी आजाद ने कहा कि वो कांग्रेस की सेक्युलरिज्म की पॉलिसी के मुखालिफ नहीं थे, बल्कि पार्टी के कमजोर निजाम के मुखालिफ थे। श्रीनगर में एक न्यूज एजेंसी बात करते हुए उन्होंने कहा कि अगरचे मैं कांग्रेस से अलहदा हो चुका हूं, लेकिन मैं उनकी सेक्युलरिज्म की पॉलिसी का मुखालिफ नहीं था। मेरी मुखालिफत सिर्फ पार्टी के निजाम के कमजोर होने की वजह से थी। मैं अभी भी ये चाहता हूं कि कांग्रेस गुजरात और हिमाचल प्रदेश असेंबली इंतखाबात में बेहतर मुजाहरा करे। आम आदमी पार्टी ऐसा करने की सलाहियत नहीं रखती। कांग्रेस पर अपना एतमाद जाहिर करते हुए उन्होंने कहा है कि पार्टी सबको साथ लेकर चलती है, चाहे वो हिंदू हो या मुसलमान किसान हो। उन्होंने निशानदेही की कि आम आदमी पार्टी इन रियासतों में कुछ नहीं कर सकती। वो लोग पंजाब में नाकाम हो गए, पंजाब के अवाम उन्हें एक बार फिर वोट नहीं देंगे। आम आदमी पार्टी पर सख्त तनकीद करते हुए गुलाम नबी आजाद ने कहा है कि आम आदमी पार्टी महज मरकज ज़ेर इंतजाम दिल्ली की पार्टी है। वो लोग पंजाब को मुयसर तौर पर नहीं चला सकते। सिर्फ कांग्रेस ही गुजरात और हिमाचल प्रदेश में बीजेपी को चैलेंज कर सकती है, क्योंकि उसकी शमूलियाती पॉलिसी है। जम्मू कश्मीर का रियासती दर्जा बहाल किए जाने के बारे में मरकज के गौर फिक्र से मुतल्लिक मरकजी वज़ीर फाइनेंस निर्मला सीतारामन के बयान पर उन्होंने कहा है कि वो इस मसले को कई मर्तबा उठा चुके हैं और अगर मरकजी हुकूमत चाहे तो वो ऐसा कर सकती है। CPIM के केरला स्टेट सेक्रेटरी MV गोविंदन ने कहा है कि उनकी पार्टी गवर्नर आरिफ मोहम्मद खान का कानूनी और दस्तूरी दोनों तरीकों से मुकाबला करेगी। पार्टी के रियासती हेडक्वार्टर AJK सेंटर में मीडिया से बात करते हुए उन्होंने ये भी कहा कि उनकी पार्टी गवर्नर के खिलाफ सुप्रीम कोर्ट जाएगी। गोविंदन जो पार्टी पोलिट ब्यूरो के रुकन भी हैं, उन्होंने कहा है कि उनकी पार्टी मुतल्लिका रियासतों के गवर्नरों के खिलाफ मुत्तहिदा लड़ाई के लिए दीगर जमातों से तालमेल कायम कर रही। तमिलनाडु की बरसर इख्तिदार जमात ऐसा अपोजिशन का मुत्तहिदा महाज खोलने पर आमदा है। उन्होंने कहा है कि गवर्नर के खिलाफ राजभवन मार्च किया जाएगा और कौमी कायदीन मीटिंग में हिस्सा लेंगे। CPIM कायद ने RSS पर इल्जाम आयद किया कि वो केरला की यूनिवर्सिटियों के कैंपस में फिरका परस्ती घोलने की कोशिश कर रही। CPIM पूरी कुव्वत से इसकी मुखालिफत करेगी।
کشمیر کے سیب کی قیمت میں ریکارڈ کی جانے والی گراوٹ کے سبب کاشتکاروں کو شدید مشکلات کا سامنا کرنا پڑ رہا اور اب کاشتکاروں نے مرکزی حکومت سے اپیل کی ہے کہ وہ انہیں ہونے والے نقصانات کی پابجائی کے لیے مداخلت کرے۔ ملک میں ہونے والی سیب کی پیداوار کا مجموعی 75% حصہ کشمیر میں پیدا ہوتا ہے، لیکن سال گزشتہ 2021 کے مقابلے میں جاریہ سال کشمیری سیب کی قیمت میں 30% تک کی گراوٹ ریکارڈ کی گئی، جس کی کئی ایک وجوہات ہیں، لیکن اس کے باوجود ریاستی انتظامیہ اور مرکزی حکومت کی جانب سے سیب کاشتکاروں کو ہونے والے نقصانات کی پابجائی کے لیے کوئی اقدامات نہیں کیے جا رہے، جس کے نتیجے میں انہیں شدید معاشی بحران کا سامنا کرنا پڑ رہا۔ جاریہ سال ماہ ستمبر کے دوران وادی کے بیشتر علاقوں میں راستوں کے مسدود ہونے کے سبب سیب کی فروخت اور منتقلی کے موسم کے دوران سیب کو کشمیر کے باہر ریاستوں میں روانہ نہیں کیا جا سکا، جس کے نتیجے میں اب سیب کی قیمت میں زبردست گراوٹ ریکارڈ کی جا رہی، جو کہ افسوسناک ہے۔ سیب کے کاشتکاروں کا کہنا ہے کہ اگر مرکزی حکومت کی جانب سے کشمیر میں کشمیری سیب کے کاشتکاروں کو نقصانات سے محفوظ رکھنے کے اقدامات کیے جاتے ہیں تو ایسی صورت میں ان کا فائدہ ہوتا، بصورت دیگر انہیں آئندہ سال کے دوران شدید مالی مشکلات کا سامنا کرنا پڑے گا۔ EWS ریزرویشن پر سپریم کورٹ کی مہر لگ گئی ہے، 10% ریزرویشن برقرار رکھا گیا ہے۔ تفصیلات کے مطابق سپریم کورٹ نے سرکاری ملازمتوں میں اقتصادی طور پر کمزور طبقے EWS کو دیے گئے ریزرویشن کو منظوری دے دی ہے۔ چیف جسٹس یو للت کی 5 رکنی بینچ میں سے 3 ججوں نے آج آئین میں 103ویں ترمیم کو برقرار رکھا۔ کیوں ہوتا ہے جوڑوں میں درد؟ کیوں رہتی ہے جوڑوں میں جکڑن؟ کیوں ہو جاتی ہے جوڑوں میں سوجن؟ کیوں بن جاتی ہے جوڑوں میں گاٹھ؟ کیوں تھم سی جاتی ہے زندگی؟ جوڑوں کی پرانی سے پرانی لاعلاج تکلیف جیسے گھٹنوں کا درد، پیٹھ اور کمر کا درد، کندھے، گردن اور پیروں میں درد کے لیے سنتھی پلس پلس ایک سنجیونی بوٹی کی طرح ہے، یا یوں کہے کہ ایک ستھائی علاج ثابت ہو چکا ہے۔ لاکھوں لوگ اسے اپنا چکے ہیں اور درد پر وجے پراپت کر چکے ہیں۔ جب ہم نیمت روپ سے سندھی پلس پلس سے مالش کرتے ہیں تو توچا اسے ترنت آبزرو کر کے جوڑوں کے سوکشمتم اوستھا میں پہنچا دیتی ہے، جس سے جوڑوں میں بلڈ کا سرکولیشن بڑھ جاتا ہے اور جوڑوں کے ماس پیشیوں میں مضبوطی آتی ہے، آنترک سوجن سماپت ہو جاتی ہے، جس سے درد میں آرام تو ملتا ہی ہے، ساتھ ہی ساتھ جوڑوں میں نئی شکتی بھی آتی ہے۔ ہمارے یہ پروڈکٹ نہ کہ کسی بازار میں ملتا ہے اور نہ ہی میڈیکل شاپ پہ، اس لیے اسے پانے کے لیے ابھی اسکرین کے نمبروں پہ کال کریں اور آرڈر کریں۔ اگر آپ نے ہمارے چینل کو ابھی تک سبسکرائب نہیں کیا ہے تو یہاں پر ریڈ کلر کا سبسکرائب بٹن دکھ رہا ہے، اسے کلک کریں اور ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے اور ساتھ ہی ساتھ بیل آئیکن کو بھی کلک کیجیے، جس سے آپ کو تازہ اپڈیٹ ملتی رہے۔